तू दूरेई गलु सत किंतु मो हृदय केबे दूरेई पारिलुनी। प्रेम रे धोखा मिलिला परे एबे काहाको विश्वास करबाकू भय लागे। जहाको निजर भाबिथिली सी आजी पर हो गला। तो बिना राति अतिक्रम हुए किंतु जीवन अटकी जाइथिबा भली लागे। आखिर लुह केवल पानी नुहे, सेथिरे लुचि थाए भंगा हृदयर कहानी। तो पाई निजको भूली गली आउ तू मते ही भूली गलु। संपर्क शेष हो गला किंतु तो स्मृति आज मध्य जीवंत। जो मंदिर रे तो पाई प्रार्थना करुथिली आज सेठी निज भंगा मन को सांत्वना देउछि। मो जीवनर सबुठारु बड़ भूल तते अत्यधिक भल पाइबा थिला। आज मध्य तो ना सुनिले हृदय नीरव हो जाए। तू जेते दूरे जा मोर हृदय केबे लिभि पारिबु नहीं। केबे तो मेसेज पाई अपेक्षा करुथिली आज तो स्मृति पाई कांदुछि। हृदय भांगी गला परे बुझिली सबु लोक प्रेमर मूल्य बुझंती नहीं। तो सहित थिबा समय सुंदर थिला किंतु तो बिना जीवन अंधकार लगे। तू जो दिन छाड़ी गलु से दिन मो हस को मध्य हराई देली। मो आज मध्य तते भल पाए किंतु तू आउ मोर नुहे। जहाको हृदय चाहिली से मो भावना सह खेली गला। नीरव रहिबा शिखी गली कारण मो कष्ट केही बुझु नांती। तो स्मृति मते प्रतिदिन भांगुछि किंतु मु आज मध्य तते भूली पारुनी। सत भल पाइबा केबे शेष हुएनी, केवल लोक माने बदली जाते। तो बिना बंचिबा को शिखुछि किंतु हृदय आज मध्य तते खोजुछि। मो लुहर मूल्य केही बुझिले नहीं, सेथिपाई आज हसिबा अभिनय करुछि। तू जेतेबेले मते छाड़ी गलु मो स्वप्न सबू मध्य भांगी गला। काहाको अत्यधिक भल पाइबा पूर्वरु भाबिनिय तांको हराइले केमिति लागिबो। आज मध्य तो फटो देखिले मन नीरव होई कांदी उठे। तुम जीवनर अधूरा कहानी जहाको आज मध्य भूली पारेनी। मो भल पाइबा सत थिला सेथिपाई आज मध्य तो पई कांदुछे। तू जीवा परे बुझिली एकाकीपण केते जंत्रणादायक। जो हृदय रे तू थिलु आज सेठी केवल कष्ट अछि। तो सहित काटिथिबा मुहूर्त माने आज मोर सबुठार बड़ दुख। हसुथिबा मुह पछरे केते भंगा स्वप्न लुचिछि केही जाने। तुम हृदय भांगी देलु आ मु आजी तते भल पाए। प्रेम रे हारी जीवा सहज किंतु भूली जीवा सबुठारु कष्टकर। तो स्मृति सहित बंचुछि कारण तो बिना बंचिबा शिखी पारेनी। जहाको निज दुनिया भाबिथिली सी आजी अजणा होई गला। मो नीरवता भितरे लुचिछि हजार अखुआ कथा और कष्ट। तू दूर रे रहिले मध्य मो हृदय प्रतिदिन तो पाखकु जाए। सत प्रेम करिथिली सेथिपाई धोखा मध्य गभीर मिलिला। मो आखिर लुह देखी केही बुझिले नहीं एहा पछरे तो अनुपस्थिति अछि। तो बिना दिन कटुची सत किंतु जीवन आज मध्य अधूरा लागे। तो स्मृति आज मध्य हृदय को छुई जाए आउ आखिरे नीरव लुह आसी जाए। प्रेम रे भांगी जाइथिबा हृदय पुणी काहाको सहजरे विश्वास करेनी। तुम जीवनर सुंदर स्वप्न थिलु किंतु सेई स्वप्न आज भांगी गला। आज मध्य राति रे ताकू मने पकाए कारण मन ताकू भूलिबाकू चाहेनी। तू मते भूली जाई पारुछु किंतु तो स्मृति रे आज मध्य बंचुछि। मो भंगा हृदयर शब्द केही सुनिले नहीं सेथिपाई आज नीरवता को साथी करिछि। तो बिना खुशी खोजिबा को चेष्टा करुछि किंतु प्रतिटी खुशी रे तो अभाव लागे। जहा पाई हृदय धड़कु थिला
ସେଇ ଆଜି ଅନ୍ୟ କାହାର ପାଇଁ ଧଡ଼କୁଛି। ତୁ ଯୋଉଦିନ ମତେ ଛାଡ଼ିଦେଲୁ ସେଦିନ ମୋ ଜୀବନର ରଙ୍ଗକୁ ମଧ୍ୟ ହରାଇ ଦେଲେ। ସତ ଭଲ ପାଇବା କେବେ ମରେନି, ସେ କେବଳ ନୀରବ ଯନ୍ତ୍ରଣା ହୋଇ ରହିଯାଏ। ତୋ ନାଁ ଶୁଣିଲେ ଆଜି ମଧ୍ୟ ହୃଦୟ ଧୀରେ ଧୀରେ ଭାଙ୍ଗିଯାଏ। ତୁ ଚାଲିଗଲା ପରେ ବୁଝିଲି କାହାକୁ ଅଧିକ ଭଲ ପାଇବା କେତେ ଯନ୍ତ୍ରଣା ଦିଏ। ମୋ ଜୀବନର ସବୁଠାରୁ ବଡ଼ କଷ୍ଟ ତୋତେ ଭୁଲିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରିବା। ହସୁଛି ସମସ୍ତଙ୍କ ସାମ୍ନାରେ, କିନ୍ତୁ ଏକା ହେଲେ ତୋ ପାଇଁ କାନ୍ଦୁଛି। ତୁ ଛାଡ଼ି ଦେଇଥିବା ମନ ଆଜି ମଧ୍ୟ ତୋ ପାଇଁ ଅପେକ୍ଷା କରୁଛି। ପ୍ରେମ ତ ସତ ଥିଲା, କିନ୍ତୁ ଭାଗ୍ୟ ଆମକୁ ଏକା କରିଲା ନାହିଁ। ତୋ ସ୍ମୃତି ସହିତ ଜୀବନ କାଟୁଛି, କାରଣ ତୋ ବିନା ବଞ୍ଚିବା ଶିଖିପାରିନି। ମନ ଭାଙ୍ଗିଗଲା ପରେ ଲୋକେ ଚୁପ୍ ହେଇଯାଆନ୍ତି, ଆଉ ମୁଁ ଆଜି ସେଇ ନୀରବତା। ତୋ ସହିତ ଥିବା ପ୍ରତିଟି ମୁହୂର୍ତ୍ତ ଆଜି ମୋ ପାଇଁ ଅମୂଲ୍ୟ ସ୍ମୃତି। ଆଜି ମଧ୍ୟ ମୋ ପ୍ରାର୍ଥନାରେ ତୋ ନାଁ ଆସେ, ଯଦିଓ ତୁ ଆଉ ମୋର ନୁହେଁ। ତୋ ବିନା ଏ ହୃଦୟ ଅଧୁରା ଲାଗେ। ଯେତେ ହସୁଛି ସେତେ ଭିତରୁ କାନ୍ଦୁଛି। ତୁ ଚାଲିଗଲୁ ସତ, କିନ୍ତୁ ତୋ ସ୍ମୃତି ଆଜି ମଧ୍ୟ ମୋ ସହିତ ଚାଲୁଛି। ମୋ ନୀରବ ଆଖିର ଲୁହ ତୋ ଅଭାବର କାହାଣୀ କହୁଛି। କେବେ ତୁ ମୋ ଖୁସି ଥିଲୁ, ଆଜି ସେଇ ସ୍ମୃତି ମୋର ଦୁଃଖ ହେଇଗଲା। ପ୍ରେମରେ ମିଳିଥିବା ଧୋକା ହୃଦୟକୁ ଜୀବନ ଭରି କଷ୍ଟ ଦିଏ। ତୋ ଅପେକ୍ଷାରେ ଆଜି ମଧ୍ୟ ରହିଛି, ଯଦିଓ ଜାଣିଛି ତୁ ଆଉ ଫେରିବୁ ନାହିଁ। ଯାହାକୁ ନିଜର ଭାବିଥିଲି ସେଇ ଆଜି ମୋତେ ଏକା କରିଦେଲା। ମୋ ହୃଦୟର କଷ୍ଟକୁ ଲୁଚାଇ ରଖିଛି, କାରଣ କେହି ବୁଝିବାକୁ ଚାହୁଁନାହାନ୍ତି। ତୁ ମୋ ଜୀବନର ସବୁଠାରୁ ସୁନ୍ଦର ଅନୁଭବ, ଆଉ ସବୁଠାରୁ ବଡ଼ ଯନ୍ତ୍ରଣା। ସମୟ ବଦଳି ଯାଇପାରେ, କିନ୍ତୁ ତୋ ପାଇଁ ମୋ ଭଲ ପାଇବା କେବେ ବଦଳିବ ନାହିଁ। ତୋ ସହିତ କାଟିଥିବା ସେଇ ଦିନ ଗୁଡ଼ିକ ଆଜି ମୋ ହୃଦୟର ସବୁଠାରୁ ବଡ଼ ବେଦନା। ତୁ ମୋତେ ଛାଡ଼ିଦେଲୁ, କିନ୍ତୁ ମୋ ମନ ଆଜି ମଧ୍ୟ ତୋତେ ଛାଡ଼ିପାରିନି। ମନରେ ହଜାର କଥା ଅଛି, କିନ୍ତୁ ତୋ ସାମ୍ନାରେ ଆଜି ନୀରବ ହୋଇଯାଏ। ତୁ ଦୂରରେ ରହିଲେ ମଧ୍ୟ ମୋର ପ୍ରତିଟି ପ୍ରାର୍ଥନାରେ ଆଜି ମଧ୍ୟ ଅଛୁ। ଭଙ୍ଗା ହୃଦୟର ଯନ୍ତ୍ରଣା କେବଳ ସିଏ ବୁଝେ ଯିଏ ସତରେ ଭଲ ପାଇଥାଏ। ତୋ ସ୍ମୃତି ମୋ ନିଦ ଚୋରାଇ ନେଇଛି, ପ୍ରତି ରାତି ଆଖି ଲୁହରେ ଭିଜୁଛି। ପ୍ରେମ କରିବା ଭୁଲ ନୁହେଁ, ଭୁଲ ହେଉଛି ଭୁଲ ଲୋକକୁ ହୃଦୟ ଦେଇଦେବା। ତୁ ମୋ ଜୀବନର ଅଧୁରା ଗୀତ, ଯାହାକୁ ଆଜି ମଧ୍ୟ ମନ ଗୁନଗୁନାଏ। ଆଜି ମଧ୍ୟ ତୋ ଫଟୋ ଦେଖିଲେ ମୋ ଆଖି ନୀରବ ଭାବେ କାନ୍ଦି ଉଠେ। ତୋ ବିନା ଜୀବନ କଟୁଛି ସତ, କିନ୍ତୁ ପ୍ରତିଦିନ ଅଧୁରା ଲାଗୁଛି।